मोर नानी दादा आर उपस्थित थिबा सबके मोर जुहार। मुई मधुस्मिता ई सुरभि कार्यक्रम 2024 को सबके स्वागत करुछे। आमे समलेश्वरी प्राथमिक विद्यालय सरे बाहरु नारी सशक्तिकरण उपरे आधारित एक सुंदर मनछुआ नृत्य करबाक जाउछु। आस आमे जोरदार ताली रे स्वागत करमा। मैं पर अटकुरी तते लाज नहीं तते शरम नहीं जे कांदुछु। मुई काना कोनी गो मोर काय दोष। मुई काय कली बोली कहूछ मागो मोर बॉस के बुड़े देलु गुटे नहीं जुड़े नहीं तीन ता टुकेल जन्म कलु पिला गुटे जन्म नहीं करि पारलु आर कहूछ मुई काय कली बोली। हेटा मोर हातर कथा के तोर हातर कथा नहीं से बोले निकली जा। हे तोर जन्म कला टुकेल मन के धरी करी मोर घर बाहर जा। केन के जिमी गो मोर आर के अछि। चल चल मोर बाहर चल। इबा आगो ना ना इटा का करूछु गो बुबरी के घिची पुतकी करी के के खेदुछु। खेदमी नहीं गुट करी दुईटा झी जन्म कला नाती गुटे कर देखा नहीं मोर बस आउ केनता उजल हेबा ई टुकेल के जन्म कला मारे मोर हेले जेथिता मोर कोला की अलगा बहुत ज्ञान काए ए बर्मा इटा का कथा कहूछु। आमे हमर ग्रुप थी मिसाबार लागि तोर बह के डाकी आइछु आ तू तहा के मारी दउछु। हां कोई जी भितरे आ तफात नहीं करो जी भी केसे ठाने कम नहीं न ई ग्रुप थी मिसले काना हेबा को जन्म करबा भेल को तो पो आरु जी पूरा छी तुई आरु नारी जाति के कम नहीं बोलनो से जो गला नारी काना जे कहि देउछ सुन। कुसिर बदर बका बका पुरन कत चका नारी कथा सुनी बड़मा है बुआ का बका से समियाने नारो नारी है गायिका मिशन शक्ति वाले सभी हाथ कलू ना उठा भूली जान से कथा मस्ती से कथा मारती लड़ाई देखा नन गो तुई को छुटी कथा मन गो
তুই যেন তোর নাতেনকে অপত্যে করি হিম করুছু যে তার লাগি ফের কানা কানা আছে যে কহি দেউছে শুন ঝি ঝি আমার খাঁটি সুবর্ণ কাহিনী গীতি যোজনা জানো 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 তার মরণ পথে কুটি কুটি করে কহুছু সাথে মন হাসি মমতা যোজনা দিছুয়া তোরা ভেতিলে বিজু কন্যা যতন যোজনা দিছি জন্ম হেলে বেটি বোঝা বেটি পড়া ই মন্ত্র মনে রাখিথা বেটি বোঝা বেটি পড়া রে খুশি যোজনা গলে পরি যোজনা রুধিরিছি সদা গৌরী খেলে হ্যাঁ হেনতা হে ইতে কথা আছে আরো কাণ আছে বলুছু আ দে আমার নারী মানে কিয়ে কিয়ে কাণ করিছন যে হেটা বি শুন ঝি হে করে না রখে করে কহুছি তাকর কথা সতে তো কহুছি তাকর কথা আমার ওড়িশা ঝি সি জানো আমার ওড়িশা ঝি সি জানো ঝি সি জানো ঝি সি জানো বিশ্বজিৎ আহিলে তাঙ্কর কর্ম বিশ্বজিৎ আহিলে তাঙ্কর কর্ম ঋষিত দ্রৌপদী মুর্মু তাঙ্কর আদর্শরে আমি জীবু তাঙ্কর আদর্শরে আমি জীবু ঋষিত দ্রৌপদী মুর্মু আমার দ্রৌপদী মুর্মু ଏ ବୁଆ ଏଟା ମୁଁ କାଣ କରୁଥିଲି ମୋର ଆଖ ଥାଇ ଥାଇ କରି ଫୁଟେଇ ଦେଉଥିଲି ଦେখ ତ ମୁଁ କେବେ ପାପ କରୁଥିଲି ମୁଁ ପାପେ ନେ ପାପେ ଧିକ୍ ଧିକ୍ রে মোর জীবন এ না তুই তোর ভুলকে বুঝলু হেটা বড় কথা দিন তুই বি চাল আমার গ্রুপ থি মিস আর তোর এন্তা অবুঝা মানকু নারী হক আউ অধিকার বাবদরে বুঝাই বুলমা এ মা মোর ভুল হয়েছে মতে ক্ষমা নে করু এ মা চপা দেখ আর জন্মে মতে তোর পেটে একা জন্ম করবো হ্যাঁ আর মুই ঝি হই করে একা জন্ম হিনি হ্যাঁ হ্যাঁ মুই তোর ঝি হই করে একা জন্ম হিনি এ ভাঞ্জি তুমি তো কহল ই বড় বড় বাবু মনকে মুই পদে কহসি হ্যাঁ গো না কহ